ये साइकिल के चेन ला मैं धर लेथंव। साले सांझ कुन के एक पउवा के जुगाड़ हो जाही। फस। तहूँ हल्का रहस यार नांग सांप। साले फस ले करके पूरा नसाच ल उतार देते तो। रहा ले ले, रहा ले ले। साले मोर एक कन टानिक ला अमरन दे। तहान फेर पी के ना तोर मजा ल बताहूँ। चल आज नांग पंचमी हे ना, आज सांझ कुन के पार्टी साले तोर डहर ले रही, ठीक हे? फस। का लंडा तहूँ डौकी मन असन फस फस रिसाथस। ठीक हे ना लंडा, तैं रिसा मत, तोर बर्थडे ना, मैं दूहूँ तोला पार्टी, तैं सादा के मारबे ना। अबे साले चेंदवा, मैं डोमी हरों, तुंहर जइसे ढोड़िया नो हों ते मैं दारू पीहूँ। मैं हा दूध पीथंव, दूध। अरे यार, मैं सादा केहेंव तेकर मतलब का दारूच होही का? दूध नइ रहय का सादा? अरे मैं तो तुरतुरे थाहूँ। भड़वा नहीं तो, कतेक तोर पेट खना गे, अभी ते एक ठो अंगाकर रोटी ल बोज के आवत हस। आ बइठ ले या दीदी, काबर बपरा लइका ल अतेक बखानत हस? देख ना या बहिनी, ए रोगहा तोतरा नहीं, घर ले एक ठो सौघे अंगाकर रोटी ल बोज के आवत हे। अउ अब नहीं, वहाँ कुरकुरे खाहूँ कहाथे। अच्छा, त दाई तैं नांग थाप बबा बर 3 रुपया दूध लेत हस, त तैं 5 रुपया मोर बर तुरतुरे ल नइ लेत हस वो? मैं हा दूध ल ओकर पूजा करे बर लेत हंव रोगहा ठेकला। त महूँ तुरतुरे ल अपन पेट पूजा करे बर तो लेत हंव त वो। कहाँ जात हो या दीदी? ये तो पहाटनिन कर दूध ले बर तो जात रहेन या बहिनी। अई, सगा हे का दीदी? सदा वदा आथे तेला त हमन लाल टाइम निपटा देथन वो ताती। ए दूध ला त हमर दाई वहाँ नांग थाप बर लेथे वो। अई, वहाँ नांग सांप पोसे हो का या दीदी? नहीं या, आज नांग पंचमी नो हे या, वो पूजा करे बर ओकरे सेती दूध बर जात रहेंव। अई, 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 हव रे बइरी। ये देखत हस, महूँ कइसे भुलावत हंव तेला। चल या दीदी, महूँ एक आध पाव ले लेथंव पूजा उजा करे बर। आगे नांग देवता, अब करही सबके नेवता। साले थपेरा, तैं तुप्पे रह, नहीं तो नेवता ल मैं तर दूहूँ। साले ढोड़िया थाप ल धर तैं हमर मन तर पइसा लूटे ल आत। नो हे रे बाबू, या ढोड़िया सोड़िया, एला किथे डोमी। अउ ये 10-20 में मानय नहीं। चढ़ावा 101 रुपया वो नोनी। तोर ददा कमा के धराय रोगहा सपेरा हमन ला पइसा। तैं वहाँ 101 रुपया कहात हस। साले थपेरा तैं तोला तुतिया बनात हस। थाप ह तरही पइसा ला। पइसा धर तैं उही दाई ता पहाटिया दा दूध ले बर। ये सादा दूध ला नइ पिये जी बाबू। सादा दूध ला नइ पिये? सादा दूध ला नइ पिये, त तरिया दूध ला पिये साले। अबे साले ठेकला, सादा दूध के मतलब दूधे बस ला नइ पिये रे। ओला दूध ला गरम करके बॉर्नवीटा डाल के देथन तब पीथे जी। अबे साले थपेरा, त तोर थाप ह बिना गरम करे बॉर्नवीटा तैं काबर नइ पिये? कहूँ अइसने कच्चा पीथों किथे नहीं, त मोर पेट में गैस बन जथे किथे। अचानक गाँव, तेरे मसीह ला खोजों रे। आय, ये साले काकर साइकिल के चेन इही में टूट के गिर गे हे जी। फस। आय, ये काकर साइकिल हे साले पंचर हो गे, फस ले करथे जी। का करो ला निपोर के, हमला का करना हे? कहीं नहीं देखत का? ये साइकिल के चेन ला मैं धर लेथंव। साले सांझ कुन के एक पउवा के जुगाड़ हो जाही। फस। तहूँ हल्का रहस यार नांग सांप। साले फस ले करके पूरा नसाच ल उतार देते तो। रहा ले ले, रहा ले ले। साले मोर एक कन टानिक ला अमरन दे। तहान फेर पी के ना तोर मजा ल बताहूँ। चल आज नांग पंचमी हे ना, आज सांझ कुन के पार्टी साले तोर डहर ले रही, ठीक हे? फस। का लंडा तहूँ डौकी मन असन फस फस रिसाथस। ठीक हे ना लंडा, तैं रिसा मत, तोर बर्थडे ना, मैं दूहूँ तोला पार्टी, तैं सादा के मारबे ना। अबे साले चेंदवा, मैं डोमी हरों, तुंहर जइसे ढोड़िया नो हों ते मैं दारू पीहूँ। मैं हा दूध पीथंव, दूध। अरे यार, मैं सादा केहेंव तेकर मतलब का दारूच होही का? दूध नइ रहय का सादा? अरे यार, मोर एक चीज समझ में नहीं आय। साले साल भर तैं खेत खार डहर घूम घूम के टेटका मेचका उसवा मुसवा खात घूमत रहिथस। अउ आज वह नांग पंचमी के दिन बड़ा शरीफ आदमी असन मैं दूध पीहूँ कहत हस। ए साले हमरे मन जइसे करत हस। का तुंहरे मन जइसे बे साले चेंदवा? कइसे हमरे मन जइसे नहीं करत हस तें हा? साले सावन लगे के पहिली घरो घर कुकरी मछरी। अउ जे दिन सावन सिराथे नहीं, तेकर बिहान दिन बिहनिया कुकरी मछरी। त होइस नहीं जी, तहूँ हमरे मन जइसे। अबे साले चेंदवा, तोर कर तो भारी दिमाग हे, भारी बढ़िया बढ़िया बात करथस। तो हम जानथन लंडा, मैं का कहत हूँ, तहूँ अपन सादा ला छोड़ अउ लाल के चालू कर, तहन तहूँ साले बढ़िया बढ़िया बात करबे। एक बात बता, ते साले अपन बिला सिला छोड़ के हमर बिला डहर काबर घूमत हस? अबे साले चेंदवा, त आज नांग पंचमी हमर तिहार हे, त हमू मन नवा कपड़ा पहिन के ई डहर घूमे ला आन जी। बढ़िया हे रे भाई, बढ़िया हे। जा अपन ते तिहार मना अउ घूम। आज भाई तोर तिहार हे, मोर से भूल चूक लेनी देनी माफ। मैं आज नांग पंचमी के दिन तोर पाँव पड़त हूँ, प्रणाम करत हूँ। मोर से उल्टा सीधा हो गइस होही त मोला माफ करबे। जय नांग देवता, जय भगवान।